सब्सक्राइब करिए हमर चैनल ला झट से, घंटा बजाइए खट से, ताकि आप तक हमर वीडियो पहुंच सके फट से। आय, जींस पैंट पहिरे हे बाबा हा, ए कइसे बाबा हरे? अबे कोनो अइसे वइसे बाबा नो हरे, मॉडर्न बाबा हरे, मॉडर्न बाबा। अच्छा, अइसे का? बेटा, आज करो सो काली करो, काली करो सो परसों, जल्दी जल्दी काबर करथो, अभी तो पड़े हे बरसों। अरे वाह वाह, छा गे बाबा, छा गे। अभी चुप्पे चाप बइठे रह, बाबा अभी अउ सुनाही। हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, सबको सीधा करे लुगाई। अरे वाह वाह, का बात हे बाबा, का बात हे, मजा आ गे। अरे जादा हल्ला झन कर, ये बाबा के दिमाग सरक जाही। चलो बेटा बताओ, का का प्रॉब्लम हे तुमन ला, एक एक करके बताओ। बाबा जी, बाबा जी, मैं पहली, मैं पहली। हाँ हाँ बोलो बच्चा, ती ज्यादा उतावला दिखत हस, बोल बोल, का प्रॉब्लम हे? बाबा जी, मोला जिंदगी में बस एक्केच ठक तकलीफ हे गा। बाबा जी, मैं अपन बीबी से बहुते तंग आ गे हूँ, एकर कोई इलाज बताओ। देख बालक, एकर इलाज अगर मोर कर होतिस, त आज मैं ही यहाँ बड़े बड़े दाढ़ी मेछा बढ़ा के नहीं बइठे रहतेंव। हाय? चल बालक, ते बता, तोर का प्रॉब्लम हे? ए बाबा जी, पाँव परत हों गा। बाबा जी, मोर करा धन दौलत पैसा कौड़ी सब हे, फेर मोला एके ठक तकलीफ हे, मोला रात को नींद नहीं आय गा, एकर कोनो इलाज बताओ। देख बालक, ए जमीन जायदाद पैसा कौड़ी सब मोह माया हरे, ए सब ला मोला दान दे दे, काली ले तोला नींद आना चालू हो जाही। आय, नींद तो आना चालू हो जाही, फेर एकर ले बड़े चालू इंसान नहीं देखे हों आज तक। चलो चलो बेटा, अगला सवाल पूछो। स्कूल नी चलत हे इहाँ, जेमे हम तोला सवाल पूछबो ते उत्तर देबे। अरे अरे बच्चा, अति खिसियावत काबर हस ते हा? बात ए हे कि मैं बहुत मोटा हूँ, एकर कुछ इलाज बताओ। देखो बालक, जमाल गोटा खाओ और दबा के बहिर जाओ, यही तोर इलाज हे। आय, ए कइसे इलाज हे? मैं दिन भर बहिरे जात रहूं। चलो चलो बच्चा, अगला कोन हे? प्रणाम बाबा जी। हाँ बोलो बच्चा, का परेशानी हे तोला? बाबा जी, मैं बहुते गरीब हों बाबा जी, मोर किस्मत एकदमे खराब हे। जेन भी काम धंधा चालू करथों, पूरा चौपट हो जाथे। कुछ इलाज बताओ बाबा जी, मोर किस्मत के दरवाजा खोलो। ए डहर आ बच्चा, तोर हाथ के रेखा देखथों। हव हव बाबा जी। अरे वाह वाह, अति सुग्घर। हैं, का अति सुग्घर हे बाबा जी? तोर किस्मत पलटने वाला हे बच्चा, तोर भाग खुलने वाला हे, तोर शादी एक झन करोड़पति लड़की से होने वाला हे। ला 1000 रुपया दक्षिणा निकाल। बाबा जी, ते मोर से 2000 रुपया ले ले, फेर मोला एक बात बता दे, घर में मोर बाई अउ दू झन लइका हे, तेकर मैं का करूं? आय, तोर शादी हो गए, त फेर ए स्कीम तोर में काम नहीं करे। चल भाग यहाँ ले। बाबा, पहिचाने मोला? आय, कोन हरस बालक? चिन्हावत नहीं हस। हव गा, अब कइसे चिन्हबे? तोर काम तो निकल गे ना। अरे का काम बच्चा, बने खुल के बताव। बाबा, मैं तोर करा पिछले महीना आए रहेंव अपन समस्या ला लेके। अब मोला कहे, करम करो और फल के चिंता मत करो। अउ ते मोर से 10,000 रुपया दक्षिणा घलोक ले डरे। आज मैं करम करत जात हों, फेर फल तो मिलते नहीं हे। ओहो, बस अतकच बात हे, एमे तो कोनो दिक्कत वाले बाते नहीं हे बच्चा। फल तो ते बाजार ले घलोक खरीद सकथस। बाबा, ते मोर बेवकूफ बनाए हस। रुक, अब मैं तोर कइसे हुलिया बनाथों।